धड़कन की आवाज बा इश्क के बा इम्तिहान आवो बचा लो ये पिया मुश्किल में बाटे जान बैरी हमके सतावता आजा जल्दी आजा ए सजनवा दिल तो के बुलावता आजा घरे आजा जल्दी आजा। तू तो पूरा तेल उझिल देले बाड़ू। माया में कसी कहले सास माई के ढेरे सेवा करे के तो रोवत काहे बाड़ू छछन छछन के बतावा कितना शुभ अवसर बाटे कि अपना ससुराल बाड़ू आ नया नया दुल्हन बन के नहीं के मन को गोड़ दबा के तो ना दबा बाकी रोवा जन कनिया याद आउ त अढ़ाई किलो। आजकल वीडियो कॉलिंग की जमाना में मम्मी के यहाँ पर लगा के बतियाला, पापा ले बतियाला, भैया ले बतियाला, भौजी ले बतियाला। दर्द दिलवा के उनका सुना तो न बा प्यार का होला उनका बुझा तो न बा प्यार का होला उनका बुझा तो न बा के कर प्यार होला नहीं के बुझाता घर का अंधी के तारे के मैं पोले पटिया जे खोल दी खड़ा दो हमके माई बाबू कितना प्यार कर लेकिन बेटी पराया है आज चाहे कल दूसरा घर जाए के पड़ला। पूछी रोज हमसे तू तेल मिसोई बू ओइ से ढेर दे लें कि ताकि खराब लागी। जब तू खुश नहीं हु न कनिया कोनो जो देखो ऐसन सास हम नहीं न हमर गोड़ तबे बू तबे हम खुश रह मौसम खुश बन तू हंसर बू घर में खिलखिला कर हम वैसे ही खुश बन रोवा जान पा के हमर गोड़ मत दबाओ ठीक बा। हम कहा रोत न तो रोवा जान तो कनिया दुल्हन हंसते निकला गेली से रो थोड़ नहीं निकला गेली से बिना माने मतलब कि हे करम तो इकरा गम बिना मतलब करो तो निकला के हमरा के बतलावा मतलब बान तो बना दो देंगे याद आओ देखिना तो बतियाल अपन माइले चुपा ना चुपा का बिखर जाई सपना टूट जाई अरमान हो मोहब्बत के नाम भी होई बदनाम हो। मोहब्बत प्यार कब्बे करवा के कराक से मोहब्बत प्यार के ऐसा बात याद आवता। अरे आवे कहता यारवा सासू जी घरे आवे कहता यारवा सासू जी घरे धक करता करे जा धक करता करे जा कमला के डरे। ए कनिया तू ई का कहता रू यार आवे के कहता तार शादी बियाह हो गई तार दुल्हा बा घर में हमर बेटा इतना सुख घर आ यार कहता घरे आवे के हमारा घर के रीति रिवाज ई ना खबरदार यार प्यार ठीक बा कोइले ए भोसरो हम ताते ना लगाइबो हमके तू दा देलु कैसे नहीं हर हमें कोइले रही तू बड़ी खिला कर बालू हो अब शादी बियाह भइल हमर तार ससुर जिमिर कोन त भुला गइल तू भुला जा ठीक न आपन मर्द के संग अच्छा से जिंदगी हंसी कैसे जगह संग तालमेल ना धरी तो कैसे रहले धरावे के पड़ला माई बाबू जकरा हाथ धरा दी ओकरा संग रहे के पड़ला अनजान आदमी के संग रह हंसी खुशी से रहत जान पहचान हो जाला तो जान पहचान हो गइल हो को दिन में बोरे बिना भइले को बेटा हो गइल बिना भइले तू आ गइलू तो हर हो जाए 10 दिन 15 दिन 20 दिन 1 महीना 2 महीना साल भर 2 साल रहत इतना रिश्ता हो जाए 28 दिन दूर रहे कल 30 दिन पहुंचम 1 महीना हो जाई ना श्राद्ध करे बुका श्राद्ध करे 2 महीना जाते ये दस हम ना तार के ते लगाई भोसरो खाली काम करा के चक्कर में हमके बुलाइले बाबू जाएगा ए मैया प्यार वाली बिया हम तो जीवित हो तो हमर लइका जानी तो कहीं माई कैसन लइकी से बियाह कर लेली कि प्यार चिल्लातिया ई बात अभी के ना बबुआ के बताइम कोनो बात होई न ऐसन तो बताइम ए बबुआ तो प्यार वाली बिया भगवान ना करो क्यों जानो करी दादी मो रात भर गोड़ दबावन करी बुझात अब हमार पूरा खानदाने के गोड़ आज मिस गली ई मेहरारू इंतजार करली स आज हम इंतजार करतनी दुल्हा दम दिमाग हमार खराब हो जाइए बेरा तो कब ले अरे उनिया ठीक है रहलू हो गोड़ दबावत रहलू हो अब जाते रोए लगलू हां का बात हो गई कहावा से ले आई दिल के दवाई कहावा से ले आई दिल के दवाई कैसे दवा दिया करे जावा के जाई। अरे कैसन दर्द हो गइल बा का हो गइल बा तार मन जोग नहीं खी तार पसंद नहीं खी
तो तार बतावेला नहीं पसंद। तू तो माई के पसंद बारून। तो हके नहीं खी हम तो दूसरे से प्यार में बानी। क्या हम जानते हैं तू मजाक करत लो। ए भोसरो मजाक में जीजा को तो माई के छिनरो जीजा और रारी भूत काटी जीजा तो छिनरिया है रे। ए तेरी की जय रे, ई कौन भाषा बोलत री ए लबरी? आ हम साला सोचनी केतना सुंदर मेहरारू बिया, सुंदर बाल बच्चा पैदा होइया स, आ तू तो साफ निकल गइल प्यार मोहब्बत वाला बुझाता। अरे सही सही बता का मतलब। सुना समान भइल गइल हमर चान, रोवतानी हंसतानी नहीं खे ध्यान, दिल के भइल नुस्कान, रोए मान बातें छोछनत पारा माई मिला दो जान। चुप रह मिर्गिया मत जा सुहागरतिया में सारावा कहीं का हम सारा का धनी मेहरारू आई घूंघट उठाई सोना के अंगूठी 25,000 के बनवा में धोकाला हो गइल बाबू, हमरा से बियाह करा देल बा, हमरा मुंह में लुका ठूस के। हम देखले बना दे आदम बता दे तेना दल डाली द्वार पे चिल्ला के ना चाहिए। आपके डालते थे हम घर के मालिक हई। डोला तो नहीं खुश रह बगो, लेकिन हवा के दे दे आप तो कौन मुके के हम चिन्हत नहीं खितरा के कहां के हवा? हां तीन नाम बोलते हैं। ओकर भाई हवा कि भतीजा हवा? कन्या हमर घरे आइल बे एगो। हां वे तनिया तो बुलाए ना तो पता रोज मत काहे बड़ा तू के लागेला ओकर? हम ओकर तो प्यार तो नहीं ओकर चलते 3 दिन से खाना नहीं खाइल प्यार करेला तार में रोज जा कर आखिर बाबी तगला बाला ले बात जतले का हमरा की ए चार का दे 3 दिन से खाली तो बदला 3 दिन से। अरे छोड़ी के नहीं हर हम आईनी ससुरवा, तोहर कैसे लागी ना, तोहर कैसे लागी ना, ए सोना हमरा बिना मनवा तोहर कैसे लागी ना, तोहर कैसे लागी ना। अब तो देख लेनी ना अब ये करे से प्यार हमर लइकवा से ए भोसरो माई बाबू करबा, हम तोरी करबार, हम कहतबे मुंह में लुगा ठूस के बिया बोलबा बाबा में ओरा के हमरा के गुमरिया हो रहा ए तो इधर दूर बदर दे हम इनका संगे भेज हमरा संगे न तो मैडम दान दे दे। ए जे तू बाबा हो हम की खाना मिलता है जी बाप के घरवा के ओकरो को रखबो तू बियानी के बोल हमार बिया बोल हम के ओकरा की हमारे जे संग कम दिन आई टेंशन का के मार यार चल बाबूआ रे रख जा चला मत संगे भाग तले के दिल्ली मुंबई प्यार करे लो टकला दे से हो तो हमर लइकवा से सुगर चला ना हम टेम्पू तो पहले तन देते रही उ तकला पताई करो ना धान काटे गहूं ना गहुआ जला बुजुलिया से ओई में कर बरवा जर गेल हो। चुप रह एक बुला के घरे रह बचिया कैसे बुलाई मारो मारो पिता हमरा का हाल होता हाय हाय बाबा ए सारा अपनो के मारता हमरो के मारता का घर बा यार हरे मत ये घर खाली रोत रलसियाई का बबुआ हे कर यार हई अरे बबुआ दबैया लवा जिंदाबाद बात भताल ताकली जबैया लवा जिंदाबाद बात भतार का करी। ना माई अब बे यानी के दोनों के हाथ बाई हम धारा बतानी पूरा अरे बाबा मैं बाबा कोने दान कर हमा तू छु नर कहीं के तू जान कर ले सारा काम करे तो ओई मरवे में कुल कांड कर देला अरे अकेला तोड़ा पिजिया रवा रजाऊ तोहर घरवा इन अकेला तोड़ा पिजिया रवा रजाऊ
हो घरवा माई का रजऊ सजऊ कइले बाड़ू दे दो भैया ओकरे ना तड़पी तो ओकरे के राख लेके भाग जाला बियाह से पहले जल्दी से पलंग छोड़ लिया पलंग हम पर गई नहीं जा होय ना पूरा पलंग मांगत अपन ना लेके देब का सारा बा कहीं का बाप के दलान समझल बड़ा ई घरबा हां ए भोसलो पलंगे बाप माई दे देब हमार बाप पलंगे हम पसंद बोला पिकअप ले जा जब तोरा से ना जोड़ी पिकअप ले जाई तलक बुला रे बुला एक चलते की साफ छिनरी पागल भी आई हो सारवा भौंके बा मार देखत देखो गोड़त के तरह बा एहनी के जोड़ी ना भगवान उहे बनौले बाना हम झुटिया के बिचार हां इधर दौड़ी को तब आधा तो दौड़ी अरे हाथ नथी लगना आ दफा बता दफा जा पैसा रुपया दादा जा सा एगो कुफुत लेके गइले प्रणाम तोर माई तू फूबा ना हमना जा चल का कसे के तू फूट मोसड़ो का करे रहबू तू कसे गाड़ी दे तो कसे गाड़ी दे बियाहे के तू बाड़ू तब माई गोली मार दे मार तो बात तो दे बाब हां लेकर सारा कुछ के वड़िया बंद करबा अकेले घर में ढुका के उच्चे थमना के जुड़ा जीव तुरंते अभी जनते नहीं खा ए जे हमें को रखला हम कपड़ा त सब पिचल जाई काम हम कइल जाई हमार नौकरानी के तोरे जैसा पागल नौकरानी की जरूरत नहीं खेले चला चल चल सा यानी के खेल जाए चल भाग ओए हे तू बारे हमारी रे हम तो संग ना जीबो डबल भातार रखबू चल